कहाँ रे? आवत तनी एगो लफड़ा भइल बाटे समझा के। ते बहिन छिनारा दिन भर लड़ाई झगड़ा के फेरे में रिश्ते तोरा के दू चार हाथ दे दिए सनु तब तोरा पता चल जाई। ई ते बात ठीक कहता रे। एकरा के जब देखबे नी झगड़े के मूड में रहेला। अरे सर तोन के पता बड़े पूरा गांव में हमारे नाम का दबदबा बन कोनो एरिया में खोक दे तुम लेकर झटनुचिया में बन जाई। आ सर गड़िया बन हो गेल अपन मन ई काहे रे? गाड़ी में तेल नहीं का? ना तेल नहीं खे अभी का रंगदारी देखा का तन कोनो से पैसे मांगम त ना डाली। रुको देखो तन फोन करो तनी। हेलो हाँ भाई बोल। अरे देख नहीं यार जात रही रास्ता में तेल खत्म हो गल तन 50 रुपया बात तो डाल ना। हमारा भी काहेला फोन करे हम तो झटनो छैनो ते त पूरा बड़का जिला का रंगदार होइस। तो ओनियो के सर होती होती बात के इथी ले लेवला सही के तो तू बड़का जिला का रंगदार इस तो का करी जा ना डलबे। सुन सुन जो ये पॉलिंग टंकी बाटे ठीक बनो जो ये जाके बारकोड भेजी हमरा भी। बाकी रही बस ना तेल लेके तन के ना भाई काम में बाजल बानी भाई हम ना आ सकिला जोते। ठीक बा सर गाड़ी के तेल खत्म हो टेलट लट गाड़ फाट गुल। काहे रे? ते तो जिला के रंगदार हईस। अरे का कहीं भैया गाड़िया के तेल अबे खत्म हो गुल हो पसीना छुड़ा दलस घामा में। बस खाली फेसबुक आ यूट्यूब के रंगदार हवो। अरे भैया तू गाड़ी के तेल खत्म माथा खराब तू एगल के माथा खराब करता बात मत रंगबाजी इतने बा।